सजण सातो आहियां एड्रेस कजो ही याद इसम अबे जो रहमतुल्लाह जे शाल हमेशा शाद जिलो नौशारो तालको भिरिया स्टाप मोलहण आबाद बारी बख्शा भायर अथम हर अहल औलाद ड्यूटी अथम हाई स्कूल में कयो आगया इमदाद नाई दही असां निभाया पियो जीए सिंध जिंदाबाद मोहताजी खां मोहम्मद बख्श चवे कयो वा अल्लाह पाक आजाद मुतासिर थी मोहम्मद हसन खां कयो जी पंहिंजे सां जिहाद हिन फील्ड में हकड़ो मुंहिंजो आहे थियो उस्ताद नंढा वॾा नानू चवनि दोस्त सभु ॼण दाद आहे फाइक खे फरियाद हलाए अदब सां उस्ताद चवे पर अलफ उस्ताद अदब सां बेसां आहे बाब अदब सवा इबादत कबूल न आहे काब नौकरी नेकी न्याज़ ऐं निवड़ता नायाब कुलफत कढी कुर्ब वारो रखो कल्ब मंझ किताब मालिक वट मोहम्मद बख्श चवे न हले होड हिसाब मां ऐं पी खे मिठा ॾिजे जी साण जवाब अदब वारा आलम में आहिनि कसर ऐं कामयाब उल्फत रख इंसान सां त ईंदुई कोन अज़ाब नौकर ऐं नवाब आहिनि सभु बराबर सातो चए पर सभु बराबर सातो चवे सूरत आ सुबहानी अच्छी ॾाढ़ीअ वारे जो अदब करण इखलाक आ इंसानी ओता काॾे अदीब ख़राज मुसाफ़िरनि खे मानी जी ॿोलण जंहिं कंहिंसां आहे नेकनि जी त निशानी कुलफत वारे वटि कान रहंदी करामत ऐं कानी जंहिंजी दिलि ज़बान दोस्तनि जे लाइ बहकी बणिजे बानी मोहम्मद बख्श मटिजी वञे जंहिंजे पसण सां परेशानी सदा जीअंदा रहनि जानी अहिड़ा आलम में उस्ताद चवे पर फानी दुनिया जे फिक्र में फतकी पवन फासी जेका बुहारे खाराए बचन खे खसे खल्क खां खासी उज़वन तुंजन अल्लाह अॻियां बिल्कुलु सभा बासी पुट भाउर भॼी वेंदई माउ न रहंदई मासी जंहिंखे सतायो हूंदी सहता थींदई साम्हूं सभई सासी उहो न आज़ारींदो अवाम खे जेको हूंदो पंजनि जो प्यासी सितमगर ऐं सियासी हूंदा मजबूर उते मोहम्मद बख्श चवे।